हेलो बच्चों, आज मैं आपको टेबल ऑफ 15 एंड 16 सिखाऊंगी। 15 और 16 का टेबल। चलो शुरू करते हैं। 15 1 जा 15, 15 2 जा 30, 15 3 जा 45, 15 4 जा 60, 15 5 जा 75, 15 6 जा 15 6 जा 90, 15 7 जा 105, 15 8 जा 120, 15 9 जा 135, 15 10 जा 150। अब 16 का टेबल। 16 1 जा 16, 16 2 जा 32, 16 3 जा 48, 16 4 जा 64, 16 5 जा 80, 16 6 जा 96, 16 7 जा 112, 16 8 जा 128, 16 7 जा 112, 16 8 जा 128, 16 9 जा 144, 16 10 जा 160। अब एक बार हम फिर से इस टेबल को शुरू से पढ़ेंगे। 15 1 जा 15, 15 2 जा 30, 15 3 जा 45, 15 4 जा 60, 15 5 जा 75, 15 6 जा 90, 15 7 जा 105, 15 8 जा 120, 15 9 जा 135, 15 10 जा 150। अब 16 का टेबल। 16 1 जा 16, 16 2 जा 32, 16 3 जा 48, 16 4 जा 64, 16 5 जा 80, 16 6 जा 96, 16 7 जा 112, 16 8 जा 128, 16 9 जा 144, 16 10 जा 160। इस तरह 15 और 16 का टेबल हम आसानी से याद कर सकते हैं।